नमस्कार। विकटाल शब्द करी गाड़ी चलाउथिले हुअन्तु सावधान। राजधानी भुवनेश्वर में बाइक चालकों को साबाड़ करिबो कमिशनरेट पुलिस। द्वैतनगरी में शब्द प्रदूषण करुथिबा विकटाल हर्नगुड़िकु मध्य काढ़ी फोपड़ा जाउछि एबे। विकटाल शब्द करी गाड़ी चलाउथिले कार्यानुष्ठान नियाजिबो बोली सूचना दैछन्ति कमिशनरेट पुलिस। एबे आसिबा केतोटी निहाती जानिबा संवाद को। पर्यटकों पाई खोलिला भितरकनिका जातीय उद्यान। सेठार प्राकृतिक शोभाराजी को बुली उपभोग करिपारिबे पर्यटक। कुंभीर गणना पाई गत 14 तारिख रु 22 तारिख पर्यंत बंद रहिथिला भितरकनिका। चलित विधानसभा रे कौनसी प्रकारर विशृंखला को कराजिबो नाही बर्दास्त। विरोधी दलंकर जदि कौनसी विषय उपस्थापन करिबार थिबो तेबे गठनमूलक परामर्श देले उपादेय हेबो बोली कहिसंती बाचस्पति सुरमा पाढ़ी। फेब्रुआरी 13 रु आरंभ हेबो सप्तदश विधानसभार तृतीय अधिवेशन। प्रथम दिन रहिबो राज्यपालक अभिभाषण। 14 और 15 दुई दिन हेबो अभिभाषण संपर्कित आलोचना। एथर कार्य दिवस रहिबो मात्र 28 दिन। 17 तारिख रे आगत हेबो बजेट। 20 और 21 तारिख रे बजेट उपरे रहिछि साधारण आलोचना। मार्च 7 रे उपस्थापन हेबो स्थायी कमिटी रिपोर्ट। तेबे पूर्वर शीतकालीन अधिवेशन पर बाचस्पति सर्वदलीय बैठक डाकिथिले भी विरोधी हट्टगोल गृह चलिबारे होइतिला समस्या। याको दृष्टि रखी हेबाको थिबा बजेट अधिवेशन पर सचेतन होइचंती शासक दल और बाचस्पति। देखंतु संभाव्य तो अनेक कथा अछि किंतु कथा होछि सरकारी दल शासक दल निश्चित भाव में बजेट उपस्थापना करिवे। विरोधी दलंकर जदि कोनोसी विषय रे जदि सेमानकर किछि विषय उपस्थापन करिया थाए से गठनमूलक परामर्श देले ता निश्चित भाव में उपादेय हेबो एवं गठनमूलक एवं जदि विरोधी माने जदि किछि विरोधाभास ये करंती उच्छृंखलता करंती ताले चलित विधानसभा रे चलित सत्र रे उच्छृंखल को बर्दाश्त करा जिवो नाही। निश्चित भाव में गठनमूलक परामर्श दियंतु। विरोधी दलर भूमिका निर्वाह करंतु एवं राज्य आगो को बढ़िबो विकास पथ रे आगो को जिवो सेति गठनमूलक परामर्श दियंतु ए कथा मु कहिबी। असाधु मिलन को जोगाण मंत्री कृष्णचंद्र पात्रंक कड़ा चेतावनी। जो मिलन माने अधिक काटछाट करुछंती कथा मानुनाहांती सेमानको जारी करा जायछि कारण दर्शाओ नोटिस। नुआ नीति रे चालिबो नुआ सरकार। कृषक मानकु हैराण कले कड़ा पदक्षेप हेबो बोली चेताई दैछंती जोगाण मंत्री। सेपरि पडिकार्ड को नै जोगाण मंत्री कृष्णचंद्र पात्र कहिसंती जे जनवरी 31 तारिख रे शेष हेबो केवाईसी प्रक्रिया। धरा पड़िबा पूर्वरु अयोग्य हिताधिकारी माने कार्ड आत्मसमर्पण करबाकू पुणी थरे करिसंती अपील। ब्लॉक रे अछंती 200 रु 300 अधिक अयोग्य हिताधिकारी। केतेक सरकारी चाकरिया हातेइछंती पडिकार्ड। एबे केवाईसी पई आसुनाहांती भयरे किंतु शीघ्र आत्मसमर्पण कले दंड जोरिमानारो मुक्ति मिलिबो बोली कहिसंती जोगाण मंत्री। हमरो प्रोक्योरमेंट प्रकृत ठीक ठाक चली किसी जगार मिलर माने जो मनमानी कर विरुद्ध में एक्शन नि भावुची बहुत सुधरी जो माने बारंबार कहला पर भी सुधरबे ना विरुद्ध एक्शन नि किसी असुविधा नहीं। सो कज जो माने अधिक कटनी छटनी करुँच कथा मानुना से सो कज कर जो माने सरकार को नियम मानिबे नहीं सरकार को मानिबे नहीं से पुराना आउ नीति रे चलिबे आउ सेटा चलिबो नहीं। नुआ सरकार आसिला नुआ नीति रे चलिबो कृषक मानकु हैरान कले एक्शन नि आइबो। स्त्री को विभत्स भाव में हत्या कला स्वामी। प्रमाण लुचाइबाकू शरीर को खंड खंड करी सिझाइला प्रेसर कुकर रे। हैदराबाद शहर रे देखिबाको मिलिछि एभଳି लोमहर्षणकारी घटना। जातीय गणमाध्यम रिपोर्ट अनुसार 45 वर्षीय गुरुमूर्ति नामक व्यक्ति निज 35 वर्षीय पत्नी भेंकटा माधवी को अति निर्मम भाव में करिसेंती हत्या। आ पुलिस जेरा बेले सब कथा स्वीकार करिसेंती गुरुमूर्ति। जनवरी 16 तारिख माधवी निखोज थिबा नै प्रथमे थाना रे अभियोग करथिले तांको परिवार लोके। बहु खोजाखोजी परे भी माधवी पत्ता न मिलिबारु स्वामी गुरुंको नै जेरा करिथिला हैदराबाद पुलिस।
अमेरिकार लॉस एंजल्स रे थमुनी बनाग्नि पुणी एक जंगल को निया डेई एहा धीरे धीरे जनबसती मुहां हेउथिबारु बासहरा हेउछंती लोके हजारु अधिक लोक घरद्वार छाड़ी सुरक्षित स्थान को चली जाउछंती। या पूर्वरु लॉस एंजल्स रे भयंकर होईछि जंगल निया। एई भयावह अग्निकांड रे प्राण हराइथिले प्राय 27 जन। एबे पुणी एक जंगल रे निया लागिबा घटना स्थानीय प्रशासन पई पालटिछि मुंडबिंधार कारण। टेस्ट क्रिकेट रे खराब फॉर्म सहित संघर्ष करुथिबा रोहित शर्मा रणजी ट्रॉफी रे मध्य होइछन्ते विफल। रणजी मैच रे मात्र 3 रन करी से फेरिथिले पाविलियन को। मैच रो प्रथम इनिंग्स रे 19 बॉल रो सम्मुखीन होइथिले रोहित। मारि पारि नथिले कोनोसी चौका। बैटिंग समय रे भल लय रे थिबा परि मध्य मने हेउ नथिले रोहित। एबे तांका आउट रो वीडियो सामाजिक गणमाध्यम रे हेउची भाइराल। ओडिशा रे शीत कमिथिले भी कलबल करुछि कुहुडी। तापमात्रा रे होइछि परिवर्तन। एहा आगामी 2 दिन पर्यंत जारी रहिबो। फलरे शीत कमिबो बोली पूर्वानुमान करिछि पाणीपाग केन्द्र। तेबे घन कुहुडी नै 4टी जिल्ला को जारी करा जाइछि सतर्कता। पहाड़िया अंचल रे शून्य दृश्यमानता जगु यातायात बेले सतर्कता अवलंबन करबाकू मध्य परामर्श दैछि आंचलिक पाणीपाग केन्द्र। नियाते जानिबा संवाद आज पई एतिकी। नमस्कार।